एक लंबी मगर बेअसर जिंदगी, इससे तो बेहतर है एक नजर जिंदगी। उम्र 110 साल ले ले, लेकिन उम्र में भलो किरो करियो कोनी, फिर फिर लड़ाइयां करी, उससे बढ़िया तो ओछी ठीक है भाई। हैं? बीती जाए उम्र नादानी में, निरंजन नाथ जी महाराज का पद है ये। देखता देखता उम्र जा रही है, गाता गाता मने 40 साल हो गया। छोटा छोटा बच्चा कल्याण भाई लेर आवता, देखता देखता नामी कलाकार हो गया। उम्र जा रही है, पल पल छिन छिन आयु घटत है, ज्यूं अंजलि को नीर। मुट्ठी में घालोड़ो पाणी कियां ठे जावे, ज्यां या उम्र जाए। ए दाढ़ियां घणी काली माथा फेरां, लेकिन मरिया ही छाना रह कोनी। उम्र जाए। करना है जो कर लीजिए रे काले केसां मांय। के सा बुढ़ापे में सत्संग कर लां, पर बुढ़ापे में बैठा बैठा टमका भले करे, सत्संग होवे? हैं? पहले मैंने एक दोहो कियो गोस्वामी जी रो लिखोड़ो, जिको रामचरित मानस लिखी है कि तुलसी पिछले पाप से हरि चर्चा नहीं सुहाय, जैसे ज्वर के ताप से भोजन की रुचि जाय। ताव चढ़े आदमी रे आगे कतलियां राख दो, वो की खारी जहर है, मने चोखी कोनी लागे। बेटा बाप लोग धमो धमो ऊंधा ऊंधा खाए, तने खारी लागे। क्यों? बीरे अंदर पित्त है, बिने सब चीज खारी लागे। बियां ही हरेक आदमी ने सत्संग सदे कोनी हो, सदे कोनी। श्रोता भी तीन तरह रा बताया, अब तीन तरह रा श्रोता भी लोग कांई है कि शास्त्र री तरफ ध्यान करे कोनी, ना ही कोई श्रोता करे, देखे केवे जी ठीक है, के ऊं गयो और मूं गयो और सूं गयो, ए कोई दृष्टांत हुवे? अरे बात की सभा में बैठ के तो कोई बात का वजन तो होना चाहिए। श्रोता तीन में ऊं गयो, मूं गयो, सूं गयो तो आप मनु ही केवड़ा है, शास्त्रोक्त बात नहीं है। शास्त्र में तीन श्रोता अलग बताया है। बे किसा, एक आदमी तो कांई आवे जिको पहला आवतो यां देखे कि ढोलक तबला वाला कियां कला है, क्या बात है, बिन ढोलक तबले बाजा ऊं आनंद आ जावे नी, जण बिने तृप्ति को एहसास हो जा। मीरा दर्द मत लिखोड़ो है नी, जा ढोलक तबला वाला बाबा लाया सा। अब बिने हूँ गाऊं तो चोखो जे, पहला म्हारे भाई साहब राजू भाई गा गया चोखो जे, फूसी गावे चोखो, बिने भजनो मतलब कोनी, बिने ई खड़के हूँ आनंद आ रियो है। और सुबह सराई के कांई बात है, नापासर वाला, कांई ढोलक वाला, राशीसर वाला। दूजे नंबर वो आई, बिने राग को मतलब है। वो आम तो के आवण दो कोई क्लासिकल है, कांई तालरिया मगरी आवण दो। वो राग प्यासी हो, वो की माड़ में आवण दो, मालकोस में आवण दो। बिने राग सुणा दे ने आपरी मन इच्छा री, तो वो कदी जागणिया बड़ा क्वालिटीदार है, वो राग प्यासी है। एक आदमी सो आई, बिने ना ही राग को मतलब है, ना ही खड़के को मतलब है, बिने शब्द को मतलब है। जो श्रेष्ठ होता है कि भजन रे मांय कांई कियो है, गायो तो घणो ही बढ़िया, बाजिया घणो ही बढ़िया, लेकिन मां कांई गाळो काढ़ियो, वो भी तो जरूरी है। इतो कीमती समय निकाल आपां आवां अठे। आज ई कड़ाके री सर्दी में देखो, आपां ने बैठा बैठा नी चाय, बैठा बैठा नी पाणी, इसे आपां कांई मायरो ले रहे हैं भाई अठे। कितनी सुविधा कर राखी है। मैं तो कहूँ भाई, वो ऋण सोख चाढ़े माथे, गिलास ही उठावा तो बड़ी शर्म आवे, पण कांई करां। मैं तो कांई है कि सत्संग में गया, सत्संग में जा अपणा विचार वो ही राखां कि जितो होवे जितो कम से कम वो पुण्य है जिको आपां रो जा रियो है। अब कोई यां देखे साहब, मैं तो गिलास उठाऊं कोनी, तू मत उठा गिलास, तुम्हारा पुण्य है वो दूसरा आदमी ले जा रहा है, वो उठा लियो है नी तो थारो प्रारब्ध कम हो रियो है। उठाणो चाहिए, आप अपने कांई शर्म हो भाई, मैं तो उठा लूंगी। घणी लुका राखां तो आज आदमी सीआईडी बजड़ा जी। बीती जाए उम्र नादानी में, सुर दुर्लभ तूने नर तन पायो। मनुष्य शरीर देवता ने भी दुर्लभ है। देवता अजन्मा हुवे, हमारा माँ बाप हुवे कोनी। खाली आशीर्वाद के साथ नारद जी ब्रह्मा जी रा है, फलाणी बारा है, लेकिन माता पिता रो सुख तो गृहस्थी जीवन में मिल सके भाई। पशु रे माता पिता तो है, लेकिन बिने विवेक कोनी है। बिने आ ठा थोड़ी मां री सेवा करनी, बकरी किसी सेवा करे, गाय किसी सेवा करे, हैं? आपां ने विवेक दियो है, आपां सेवा कर सकां, बांरो आशीर्वाद ले सकां। ओ मनुष्य जीवन ही सुलभ है, जणी तो भगवान राम जी माता पिता खातर अठे आया, भगवान कृष्ण अठे आया। फिर भी रह्यो मित्र हानि में, मनुष्य शरीर पापणो रे कीं करियो कोनी, तो बे आगे तैयार है, बांडा खुला ही पड़्या है, किरी ताळो ही कोनी, चाल म्हारा भाई। जमरा दूत पकड़ ले जाओ, पत जूता खातो जाई, मन रे सतगुरु कर मेरा भाई। बे दरवाजा खुला पड़्या। अब देखो कि मोह माया में रुपया चाहे आदमी कने कित्ता ही आज्यो, लॉकडाउन रो आगे वाला होता यार भाई जी, अब लॉकडाउन में कठे मजूरी है। तू तो छाने छाने सीटो सेके हो, पण इरे घरे अड़ी पड़ी है, जण तू ओळा आवे थारे हो। भाई जी, अबार तो वेला ही बैठा, तिन कांई को मिले, वां नहीं मिली तो भाई वो कठी और जाई बापड़ो। डेली रे 15 रुपया छापे। हैं? मोह माया में आप बंधायो और भटक रहे हो चारूं खानी में। 84 लाख जूण्यां ने चार भागां में बांटी है। इंड खान, पिंड खान, जर खान, उद्भिद खान। ई चारूं खानां में आदमी भटके, भटकतो भटकतो मनुष्य बणे। इमें आवे जिके टाइम पाछो आप आलो सागी तैयारी कर ले, मत बठी जाणो है सा। हैप्पी welcome है, जाओ सागी जगह। अब आदमी री एक उम्र हुवे, ठीक है, जवानी में 5 रुपया कमाणा चाहिए, लोभ रेवे, दिन ही दौड़े, रात ही दौड़े। अब 70-80 साल री उम्र आ जावे तो ही पोता ने के गेडियो ठेके, मने दुकान ले जा, दुकान जार के गल्लो कियां उठे, थारो सांस उठे, बैठ जा घरे, तने गल्ले हूँ काई लेणो है? हकीकत है ये। मैं एक दुकान में बैठूं ना, पसर में भाईजान पतो है, पर कई कई आ जाओ बूढ़ा जी का, ए 5 रुपया में पारले जी, 4 रुपया में आवतो तो बैठ जियो भाई जी घरे में, 5 में आतो, 4 में आतो, खा लो, मिले जी, ठीक है। अब उम्र वजन री है, तो ये आदमी शांति नहीं धारण करे। पछे आपां देखां के सत्संग भली सूं कितनी लोग जीवन में उतर रही है, तो एक ही घणी, नहीं तो भाई कुछ नहीं है। अब तो प्रभु को नाम सुमिर ले, चारों ही वेद गुरु वाणी में। चाहे सिखों का गुरु ग्रंथ साहिब पढ़ लो, चाहे हमारी हिंदू धर्म की किताब भागवत रामायण पढ़ लो, बात एक ही है कि सत्संग करो। सत्संग करने रो मतलब है, सत्संग रो मतलब आवे नी, तो लोग देखे गाणो बजाणो ही सत्संग हुवे। कई मारे अरथाणा माथे चिढ़ जावे कि भाई जी अरथाणा रहण दो, भजन आवण दो, वाह भाई, मैं तो थे कहो जियां गाळो काढ दां। पछे हूँ काई है कि पछे मैं ही किलो गावणी बजावणी हाँ। हूँ पछे ई हिसाब करूँ कि जे बोल पाछो सागी में चालू 10 एक भजन इयां गाऊं कि वो उठ ऊंचा। मैं बस म्हाकने साधन सोई है भाई। हूँ सांस ही खोलूं नी और तिनाती बाबूजी हाल ताई। शरीर जरूर मुर्दो है, लेकिन हूँ पछे इयां आडे ही सूर चालू। मैं के भाई जी, इयां काई लावणी सीख ली, मैं थे ही कियो आवण दो, मारे में काई है भाई जी। थाने थे कहो जियां माने करणो, माने तो सुबह 4 बजावणी है, बस 4 बजावणी है। नवधा भक्ति में श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, वंदनम, सख्य, आत्मनिवेदनम। नौ तरह री भक्ति है, जिके में पहली भक्ति आप लोगां वाली है, जिका सुण रिया हो, जिका आप सुण रिया हो नी। अब मैं घणी कई जगह कह दूं, जण कई गान बजावण वाला रूठ जावे। के ए तो काया का पर चामड़ी उतारण आवे। एक गाने बजाने ने कठी सत्संग में कोन लियो है वो। नवधा भक्ति हूँ बारे ही है वो गाणो बजाणो। 64 कला है, नव निधि है, अष्ट सिद्धि है। 64 कलाओं में ये गाना बजाना है। कोई अच्छो नाच लेवे, कई लुगायां अच्छी रोटी बनावे, वो भी कला है। कई रे आगे भली की सामान ला राख दो बे, आटे रो धांधरो कुधान करी, केर देख लो भला। अरे कई इसी वे जिकी इतनी मिर्चियां में सब्जी सुधार दे, वो बांरो टैलेंट है। वो ढोलक बजावे, आ कला है, ऑर्गन बजावे, मैं गा लूं, वो एक कला में है। मेरो मतलब मने इयां नहीं समझ, मैं तो भगवान रो खास ही भगत हूँ। जगह बेली है, रुपया 20,000 ले रहा रात रा, हैं? कां रा भगत हो भगवान रा? 20,000 रुपया घालिया ही गुंजे में। ना, सत्संग नहीं है। सत्संग तो वो है जिके में कोई लालच नहीं है, कोई लोभ नहीं है, प्रेम पूर्वक आपां लोग सुण रिया, जीवन में उतर रही है, मेरो आनंद अलग ही है। जिस प्रकार आज मैं गा रिया हूँ, वो एक आनंद अलग ही है। ये कलयुग में आज की एकादशी री सत्संग है, आ एक जीवित सत्संग है पुण्य री। पुराने जमाने में बूढ़ा बैठा म्हारा मायत, कोई आदमी चार जणा लेर आवता नी, और आदमी साइकिल माथे होतो, साइकिल खड़ी कर और बठूं संखारे में भीड़ हो जावतो कि चलो चलो यार, हाथ जोड़ बना और आदमी कहते, नीचे उतरो गाड़ी हूँ, सामो यार आदमी आ रही है। अब मैं जो आदमी आवतो भीड़ में हटो हटो हटो, टर टर भी बिचकर खा दी है। इतो धर्म मानता लोग, जणे बांरी उम्र ही बांरे भजन जीवन में उतरतो और बे उम्र भी लेवता, अबे आधी व्याधि बचता। अबे तो कैसा, अबार तो बैठा थोड़ी देर ने तो कहे काल सत्संग होगी। इतो ही समय लागे। इर खातर ही सत्संग रो आयोजन हुवे। और कोई मालडे भजनों कोई म्हारे बाबू भाई रा माजी कोई बैकुंठ जावे, इतो म्हामें टैलेंट कोनी है। म्हामें इसी कला कोनी, मैं म्हाने बैकुंठ छोड़ दियो। लेकिन आपां जिका जीवता बैठा नी, बाने कुछ जागृति जरूर मिल सके। आपां जिको नाम ले रिया, 11 दिन तक जीव एकादशी तक कंवले पर रेवे, इस सत्संग रो पुण्य आत्मा ने जरूर मिले। इस सत्संग रो पुण्य मिले, मालडो कोनी मिले हो।